टंगा जा रे आगास, कोनो छू झन सके आज के बाद। बहुत जुन्ना बात आय। एक गांव म अगास ह, मतलब कि आसमान ह, भुइयां के निच्चट तीर म रहय। तेकर सेती गांव म सबो घर मन मनखे ले छोटे बने रहय, अउ उहां के ऊंच पुर मनखे मन निहर निहर के रेंगे। ओमन अपन हाथ ल उचा के अगास ल छू डारत रिहिस हे। तभो ले ओ गांव के लोगन मन खुश रहय। ओ अकास ह खाल्हे होय के बाद घलोक ओमन ह ओला अपन परेशानी के कारण नइ माने। उही गांव म एक झन चरचरहिन डोकरी रहत रिहिस हे। ओह काकरो सन सीधा मुंह ढंग के बात नइ करे। जब भी बोले, ओकर मुंह ले गारी बखाना निकले। अइसने साग लेग लेग के हमर घर के कटोरी ल सफ्फा भट हो डारे हस। कटोरी ल लहुटाए के नाम नइ लेस, चोट्टी गतर के। झगरहिन अउ चरचरहिन के सेती डोकरी ल गांव के कोनो मनखे मन नइ भाए। तेकर सेती एक दिन डोकरी ह, टार तुंहर मुख ला, रोगही रोगहा हो, आज के बाद तुंहर थोथना ला नइ देखहूं। तेकर सेती डोकरी ह गांव के बहिर म घर बना के अकेल्ला रहत रिहिस हे। एक दिन असने डोकरी ह अपन घर के अंगना ल निहर निहर के बहारत रिहिस हे, तभो ले ओकर मुड़ी ह अगास ले घेरी बेरी सींदत रिहिस हे। डोकरी ह अकास के सेती हलाकान रिहिस हे, अउ मुड़ी ल धर के बइठ जथे, अउ गुस्सा होवत बाहरी के मुठिया ल धरिस। टंगा जा रे अगास, कोनो छू झन सके आज के बाद। अउ अगास ल ऊपर डहर पेलत मार देथे। बाहरी के मुठिया में मारे के बाद अगास ह गरजत गरजत ऊपर डहर टंगा जथे। फेर ओकर बाद तो सूरज देवता अब्बड़ के रिसा जथे, अउ ओ दिन ले नंगत के आगी बरोबर लकलक ले आंच ल बढ़ा देथे। तेकर सेती ओकर घाम ले गांव के मनखे, जीव जंतु मन अकबकावत रिहिस हे, अउ अलग से इंद्रदेव घलोक अब्बड़ के बगिया गे रिहिस हे। कभू गांव म नंगत के पानी झोर दे, तेकर सेती गांव खेत म पूरा आ जावत रिहिस हे, त कभू ओक्को बूंद पानी नइ गिरावत रिहिस हे, तेकर सेती भुइयां म दर्रा छोड़त रिहिस हे। अब डोकरी ह मुड़ी ल धर के पछतावत बइठे रिहिस हे, काबर के अगास ह भुइयां के तीर म रहय, तब हब ले पानी ल झोंक लेवत रिहिस हे, अउ घाम ले बर जब पाय तब हाथ ल उचा के सेंक लेवत रिहिस हे। अब ओ ह दूनों चीज बर अब्बड़ के तरसत रिहिस। तेकर सेती केहे गे हे, बिना सोचे बिचारे कोई काम ल नइ करना चाही, जेकर से बाद में पछताए ल पड़े।